तो संगवारी हो, आज साक्षी पार्सल आहे, पार्सल देखा। ये मिस्ट्री बॉक्स है। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। साक्षी मोला बोलिस, "चल, मोर पार्सल आहे, लेके आबो।" जैसे महूँ ओकर पीछू पीछू चल देंव। अउ देखो ना, पार्सल के बहाना में मोला कहाँ लेके आ गे ओहा। तो संगवारी हो, आप मन ला दिखाथों कहाँ है ना। जब ये हंसत रहिस ना, तभे समझ जाना रहिस हे कि कुछ तो गड़बड़। देखो, ये मोला कहाँ ला लिस, कबाड़ी के दुकान में। संगवारी हो, काबर? अपन बाल ला बेचे बर, अपन झड़े हुए बाल। हाँ, उही झड़े हुए बाल, जेला झड़ते हुए देख के आप मन ला अत्यंत दुख होथे संगवारी हो, का बताओं, लेकिन एला खुशी होथे, काबर कि बाल झड़े के बाद भी कुछ तो फायदा होथे, पैसा मिलथे संगवारी हो। देखे, उतना सारा धमेला में कोच कोच ले बाल, अतका बाल तो मोर सर में नहीं हे, जतका धमेला में रहिस हे। मोर सर के बाल मन भी शरम के मारे गिरत रहिस। मैं केहेंव, "तुमन मत गिरो, अगर गिर जाहू तो मोर तो सर में का ही बाल बाचही।" सोचत रहेंव कि टूरी ल पूरा टकली ही करा देथों, फुल पैसा ही पैसा होगा संगवारी हो। फिर देखो, अतका कन बाल के के रुपया होइस हे, ओला तो आप मन ला नेक्स्ट वीडियो में बताहूँ। अभी बाल ला बेच के हमन का लेन, वहू ला आप मन ला दूसरा वीडियो में बताहूँ। फिलहाल के लिए तो हमन जात हवन पार्टी करे बर। नोट के गर्मी देख के साक्षी के चेहरा में खुशी आ गे। मिलथन आप मन ला नया वीडियो में, टाटा।